बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। लाखों करोड़ों दरूदो सलाम नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर और उनकी आल पर। मैं हूँ कलसूम हाशमी और आप हैं मेरी यूट्यूब फैमिली का हिस्सा। अल्लाह से दुआ है कि आप जहाँ कहीं भी हो खैर खैरियत से हो। अगर अभी तक आपने मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया, चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट्स करें और बेल आइकन के बटन को प्रेस करें ताकि मेरी आने वाली हर नई वीडियो आप तक पहुंच सके। कराची एयरपोर्ट से पंजाब पुलिस का कांस्टेबल जाली वीजा पर कनाडा जाते हुए पकड़ा गया। ये वीजा उसने कहां से लिया और कितने का लिया ये मैं आपको बताऊंगी। इसके साथ साथ दो लड़कियां जो कि 3 माह पहले सरगोदा से अगवा की गई थी, बाकायदा इनके खिलाफ पुलिस में कंप्लेन की गई थी और इनको जो लड़कियों को बैरून मुल्क जो है वो फरोख्त किया जा रहा था और वो कौन सा गिरोह था जो इनको बाहर के मुल्क लेके जा रहा था। ऐसे बहुत से इंकशाफात हैं जो मैं करूंगी। 2 खबरें हैं जो आज मैं आपके साथ शेयर करूंगी, लिहाजा आपने शुरू से लेके एंड तक इस ब्लॉग में मेरे साथ रहना है। नाज़रीन, जो मैंने अभी आपको बताया कि कराची एयरपोर्ट से पंजाब पुलिस का जो कांस्टेबल है वो कनाडा जाते हुए पकड़ा गया, उसका नाम है मोहम्मद उस्मान। मोहम्मद उस्मान जो है ये पुलिस में काम करता है, ये कांस्टेबल है, हाजिर ड्यूटी है और ये कनाडा जाना चाहता था। ये कहता था कि मैं जो यहाँ पे कमाता हूँ, मेरा गुजर बसर बहुत मुश्किल है और हर इंसान के ख्वाब होते हैं, और ये कहता था कि मैं कनाडा जाऊंगा। कनाडा जाने के लिए इसने गुजरावाला से तल्लुक है एक आदमी का जो कि जट है और इसका नाम है नवाज, जो कि शेखपुरे का रहने वाला है। जो ये है उस्मान, ये गुजरावाला से का तल्लुक है और जो ये है नवाज, इसका तल्लुक शेखपुरे से है और ये जट है। और इसने कहा कि मैं जो तुम्हें कनाडा भिजवा दूंगा, मैंने पहले भी बहुत से लोगों को कनाडा भिजवाया है और ये मेरे लिए एक मामूली सी बात है, लिहाजा मैं तुम्हें कनाडा भिजवा दूंगा। लेकिन जब ये तमाम डॉक्यूमेंट्स पूरे करता है, उससे रकम लेता है, इसने उससे 1 करोड़ 5 लाख रुपए में जो है वीजे की बात की थी। लेकिन ये वीजा जो था ये जाली था और ये तमाम जो डॉक्यूमेंट्स थे ये फेक थे। और लेकिन जो इसने तमाम कार्रवाई नाज़रीन डाली, उससे लग रहा था कि ये वीजा जो है वो असली है। ये पुलिस कांस्टेबल भी इस वीजे को ना पकड़ सका कि क्योंकि उसने मोनोग्राम, पेपर, हर चीज आला क्वालिटी की थी और तमाम चीजों से लग रहा था कि ये बंदा जो है असल वीजा दे रहा है। लेकिन जब इसने कहा कि तुम यहाँ से नहीं बैठोगे, लाहौर से, रावलपिंडी से नहीं, तुम कराची से बैठोगे, कराची में आगे मेरी बात होगी और जिस काउंटर पे मैं तुम्हें भेजूंगा तुम उस काउंटर पे जाना, वहां मेरे जानने वाले बैठे हैं, तुम आसानी के साथ कनाडा निकल जाओगे। वहां से भी जो कांस्टेबल है इसको शक नहीं पड़ा कि मैं जो हूँ क्यों एक खास, जब मेरा वीजा ही जो है वो असल है तो मैं क्यों एक खास काउंटर से कराची से एंटर हूँ। लेकिन ये जो कांस्टेबल है ये उस वक्त उसकी बातों में आ गया और इसने कराची जाकर जब ये काउंटर पे गया, वहां पर जो मौजूद थे लोग, वो उस जो नवाज के नामी बंदा जो मैंने आपको बताया एजेंट, उस वाले वक्त में उस वाले बंदे नहीं बैठे हुए थे, कोई और बंदे उस वक्त सीट पे मौजूद थे जिन्होंने जब इसका वीजा देखा तो उनको शक हुआ कि ये जो वीजा है उस्मान का ये जाली लगता है। तमाम वेरिफिकेशन हुई, वेरिफिकेशन के बाद जो है कहा गया कि ये जो वीजा है ये जाली है और उसे पूछा, इसको एफआईए के हवाले कर दिया गया और फिर नाज़रीन से पूछा गया कि तुमने ये वीजा कहाँ से लिया है। तो इसने बताया है कि मैंने शेखपुरे में एक नवाज आदमी है उससे मैंने ये वीजा लिया है और इस वीजे के लिए मैंने 1 करोड़ 5 लाख रुपया जो है वो अदा किया है। लिहाजा इसमें मेरा तो कोई कसूर नहीं, लेकिन फिर भी एफआईए वाले ने इसको पकड़ लिया है और नवाज के बारे में वो जान के उसके खिलाफ कानूनी कार्रवाई के लिए तैयार बैठे और कह रहे हैं कि जिस दिन नवाज हमें मिल गया हम उसको नहीं छोड़ेंगे। दूसरी अहम खबर जो थी मैंने आपको बताई थी 2 लड़कियों के बारे में जो कि 3 माह पहले से जो है अगवा की गई थी। उनके वालिदैन जो है वो आए और उन्होंने आके पुलिस को रपट करवाई और पुलिस को बताया कि जो हमारी बच्चियां हैं सरगोदा कॉलेज में पढ़ती थी और कहा कि ये बच्चियां जो हैं ये घर नहीं पहुंची और हम जो है कंप्लेन करवाने के लिए हमारे बच्चियों को ढूंढा जाए। पुलिस वालों ने बच्चियों को बहुत ढूंढा लेकिन बच्चियां जो हैं वो सेकेंड ईयर की तालबा थी, वो बच्चियां नहीं मिली। उनके लिए जो डीपीओ सरगोदा है असद जाज साहब, उन्होंने बताया कि 2 अक्टूबर को जो लड़कियां हैं ये अगवा की गई थी। उन्होंने कहा कि इन बच्चियों को ढूंढने के लिए हमने बहुत सी कार्रवाइयां की। बताया जाता है कि दोनों बच्चियां सहेली हैं, बलोचिस्तान, ईरान बॉर्डर, सियालकोट, गुजरांवाला तमाम जगह पर छापे मारे गए, लेकिन ये जो बच्चियां हैं ये कहीं से भी बरामद ना हो सकी। आज इन दोनों सहेलियों को
بیرون ملک سمگلنگ کرنے جا رہے تھے۔ جب یہ لڑکیاں جو ہیں پکڑی گئی، ناظرین، پکڑنے کے بعد لڑکیوں سے پوچھا گیا تو ان لڑکیوں نے کہا کہ ہمارے ساتھ جو ہے مختلف جگہوں پہ ہمیں لے جا کر ہمارے ساتھ زیادتی کی گئی ہے۔ اب ان بچیوں کو جو ہے میڈیکل رپورٹ کے لیے بھجوا دیا گیا ہے۔ جب میڈیکل رپورٹ ان کی آئے گی تو اس کے بعد پتہ چلے گا کہ یہ جو بچیاں ہیں ان کے ساتھ زیادتی بھی ہوئی ہے، کیونکہ بقول بچیوں کے وہ بتا رہی ہیں کہ یہ جو بندے ہیں جو اب ہمیں باہر کے ملک سمگلنگ کر رہے تھے، یہ ہمیں مختلف جگہوں پہ لے جاتے تھے اور ہمارے ساتھ جسمانی زیادتی بھی کروائی گئی ہے۔ ناظرین، میں نے آپ کو بتاتی چلوں کہ جو PIA کی پرواز ہے جو ٹورنٹو جاتی ہے، وہاں پر ناظرین ان ایئر لوگوں کو لے کر جاتے ہیں۔ یہ میں اس حوالے سے بتا رہی ہوں، کراچی ایئرپورٹ کے حوالے سے پولیس کانسٹیبل کے، کہ جب ٹورنٹو سے جو فلائٹ جاتی ہے، کراچی سے جاتی ہے، لاہور سے جاتی ہے، PIA کی ٹورنٹو جاتی ہے، وہاں پر صرف ان لوگوں کو لے کر جایا جاتا ہے جن لوگوں پر PIA والوں کو بھروسہ ہو کہ یہ جو لوگ ہیں یہ وہاں جا کے اسکپ نہیں ہو جائیں گی۔ اگر تو یہ لوگ وہاں جا کے اسکپ ہو جائیں گے تو پھر یہ لوگوں کو چھوڑ دیتے ہیں، لوگوں کو لے کر جاتے ہیں۔ اپنے بہت ہی قابل بھروسہ جو ہیں ایئر ہوسٹس ہیں، چاہے ان میں میل ہے یا فیمیل ہے، یہ PIA والے ہیں، یہ ان کو وہاں پر لے کے جاتے ہیں۔ لیکن ان کے اعتماد کے باوجود وہاں پر بتایا جا رہا ہے کہ 12-13 لوگ جو ہیں پچھلے کچھ ٹائم سے سکپ ہو گئے ہیں۔ یعنی کہ یہ جو فلائٹ ہے PIA کی، جب یہ ٹورنٹو جاتی ہے، قابل بھروسہ بندوں ہونے کے باوجود جب یہ فلائٹ وہاں پہ جاتی ہے تو وہاں سے جو ایئر ہوسٹس لوگ ہیں، جب میل ہیں فیمیل ہے، وہاں جا کے جب ایئرپورٹ سے باہر نکلتے ہیں تو واپس نہیں آتے، وہاں جا کے سکپ ہو جاتے ہیں۔ ناظرین، جب ایئرپورٹ پہ جو ایئر ہوسٹس والے لوگ ہیں جو کام کرتے ہیں، یہ لوگ سکپ ہو جاتے ہیں تو باقی لوگ تو بالکل سہانے خواب لے کر جاتے ہیں نا۔ اب یہ جو عثمان ہے، اس نے بھی بڑے سہانے خواب سے جائے ہوئے تھے کہ یہ کینیڈا جائے گا، حالانکہ یہاں پہ یہ پولیس میں تھا، حاضر ڈیوٹی تھا، لیکن اس نے بڑے خواب سے جائے ہوئے تھے اپنے بیوی بچوں کے حوالے سے کہ یہاں پہ پاکستان میں اب گزارا مشکل ہے، میں وہاں جاتا ہوں۔ اور اسی کام میں اس نے 1 کروڑ اور جو 5 لاکھ روپیہ ہے وہ جمع کروایا اس ایجنٹ کو، لیکن ایجنٹ نے تمام کارروائی بھی کی، اس کے باوجود جو عثمان ہے وہ مشکل میں پھنس گیا ہے۔ ناظرین، میں اپنے بلاگز میں اوورسیزر بھائیوں کی ہر مشکلات کا بتاتی ہوں، سعودی عرب کا بتاتی ہوں، دبئی کا بتاتی ہوں۔ میرا بار بار بتانے کا یہ مقصد ہوتا ہے کہ میں آپ لوگوں کو اویئرنیس دے سکوں، میں آپ لوگوں کو بتا سکوں کہ باہر کے ملک میں جو حالات ہیں، وہاں کی جو پاسپورٹ ہے، خاص طور پر جب آپ کا جو پاسپورٹ ہے وہ پاکستانی ہے، اور پاکستانیوں کو آج کل باہر کے ملک میں بہت زیادہ مشکلات کا سامنا کرنا پڑ رہا ہے، صرف اور صرف اس لیے کہ یہ جب جاتے ہیں تو غائب ہو جاتے ہیں۔ عموماً سعودی عرب میں کیا کرتے ہیں لوگ، جب جاتے ہیں تو وہاں پر عمرے کے لیے جاتے ہیں تو وہاں پر بھیک مانگنا شروع کر دیتے ہیں۔ پاکستانیوں کا کردار ہر جگہ جو ہے مشکوک ہوتا جا رہا ہے، لہٰذا آپ جہاں کہیں بھی ہیں اپنی شخصیت کو چھوڑ کر بینگ آپ پاکستانی سوچیے کہ پاکستان ہونے کے ناطے، پاکستانی ہونے کے ناطے، اپنے سبز لالی پرچم ہونے کے ناطے ہماری کیا کیا ذمہ داری ہے۔ ناظرین، کومنٹس باکس آپ کا ہے، آپ ضرور بتائیے گا جو آج کل پاکستانیوں پہ گزر رہی ہے، جو ویزے کے پرابلمز ہیں، یہ جو بچیاں اغوا ہو گئی، اس نے 1 کروڑ 5 لاکھ روپیہ بنا، تو ہمارا معاشرہ کس طرف جا رہا ہے؟